पीछा वाला दोनों ओर से हां बाजे वाला सिस्टम दोनों ओर से बा बाकी एक के ओर से बाजी अब बाजी आगा से हां तो माइक लगी एकरा पाछा से ये साज में क्वालिटी है अपना निमनी बजौले हैं ना जी हां जी ये तो बड़ा सुंदर सुंदर जानकारियों वाला बात कहता है छोरियों से का मतलब बाबा हुआ हम कहवा दे कहीं कहवा दे कितना बढ़िया बोला था बाबा अब तो नहीं से गले के नाई और सावन मासे निमिया 3 गो महीना माई के आगमन के हो सावन चैत हुआ ये तीनों मैया अंगना पधारे ले तीनों मंच में तो भक्त के भाव अरे चैत मासे निमिया सुमिरन का हाला अब तुम लोग कह तरफ से रोशन बेटी अब बताई महाराज ये अब हदरे बात नो हो हमरा अपना बढ़िया मोछ राधी बा ए लोग के रतौधी का भइल बा बहुत तरह के रोशन बेटी हम एक जना बैठल बारे पियर कुटी सकाली टिकिया ली बबुआ कहले लेकिन इससे हमरा दुख ना भइल थ्योरी को पता ना चले जब ले प्रैक्टिकल ना केहू करेला ये ऐसे थोड़ी जानत है देखल होई हो सके इनका घरे कहीं मोछोदारी वाला बेटी के जन्म हो देख लिया रे बबुआ रेजर बढ़िया रखिए चुप ना तो शादी भी हमें दिक्कत हो जाएगी ना जी आए हाय ना समय कम बा चलते चलते कहे के बका ए मम्मी ओहे कजरी के भाव सावन भादो कजरी के महानता प्रधानता दिहल जाला कि झूला बढ़ला कदमिया जारे कि झूले कृष्ण मुरारी कि राधा झूले कन्हैया झुलावे चाहे कान्हा झूले अरे राधिका झुलावे पारा पारी ना कि झूला झूला कदमिया डारे झूले कृष्ण मुरारी ना कि मैया अंजनी के लाला दिन हमारा सुमिरन समाप्त प्रदुमन प्रदर्शी जी अपन दल बल साजे प्रमादरणीय बड़े भैया पंकज भैया के माध्यम से पुरस्कार मिलल बा बिट्टू बाबू डीजे बिट्टू मैरवा से यहाँ के चल के आए बानी आप सबके क्षेत्र में जब हम आइल बानी कई तो धन भाग बाकी हम आइल बानी ना तो उन्हें जब राउर नाम सुनी ले तो हम सोचते रहे कि भाई पीछे हम दर्शन हो जाए आई जवानी जाता साक्षात से दर्शन हो गए
अब हनुमान जी के सुने चलते चलते कहे के बाद ले ला ले ला ले ला ले ला ऐसा सुंदर ऐसा सुंदर हजी बहुत लगे अपन टीम के बुलाई कोई बाहर हो गए सब लोग बुला ले हमारा दिक्कत नहीं है प्रदुमन जी तो बराबर के संगति हम इनके हम दो शब्द बोलते बानी तो कोनो ऐसा बात नहीं है बाकी ई हमारा के तनी पूरे बोल देता रे दिक्कत लाग जाए हां एगो बात तो कहले हम हां कि माई बहन लोग माई के मंदिर में जाई तो साष्टांग प्रणाम क के हां आ कही लोग का कि रोशना बपे के बाद काहे खातिर अभियान चलता काहेला खाली बेटे तारा चाहे हां बुरबको भइला तक में आब ना भइला हां आज के हो जाओ हमरा का दिक्कत बा हमरा अपना ते अपलोड ले के बा हां हम तो चाहब कि हो जाओ 11 को ना हो जाओ क्रिकेट के टीम में खोल दी बाकी अपन लइका सब के खेले खातिर अपन ग्राउंड में देबो लो पाछा वाला ग्राउंड हो पाछा वाला खेत वाला जो परती छोड़ ले बोलो कहे के बता अरे ऐसा भैया के भाई गोलू भैया रितेश भैया के माध्यम से ये 200 रुपया का धनराशि प्रदान का हार्दिक अभिनंदन रही लेडीज कलाकार चाहो के हमरो नृत्यांगना कर तैयार हो गई हो तो चलिए आओ प्रदुमन जी के नृत्यांगना चली आई बारी मैं डीजे बिटू मैरवा के धरती पर पंकज भैया के करपन द्वारा पुरस्कार नमस्कार झाल बजौले हम पता नहीं का झालों के जवाब हम दे दें अगर झाल पर दोबरी झाल हमारे बाजे तो सब लोग के ताली बजा के सपोर्ट करे था अभी ना जब हमारे झाल बंद हो या दोबरी बाजी तो अभी ना हाँ हाँ वही